مونږ د ټیم کې چې کوم دی ایون را روان شو کیلاش ویلې روان یو خو لاره ډېره زیاته خطرناکه ده سهار دې 3 ګاډي پرېوتې دا لاره ډېره خطرناکه لاره ده इस वक्त बहुत तेज़ सैलाबी रेला है जिसमें गाड़ियाँ बहुत ज़्यादा फंस गई है और ख़तरा है वो थक प्रे हो तो दलता एक्शन ला आगे तरफ से जाम को बस अकल के प्रे हो तो वो भी अकेला देखो इसको देखो